presented by माँ दुर्गा म्यूजिक। लभर रखने छो चारू पाँच तोरा बारे में छो सब पता हमारा नहीं कोई छोड़ी आगे जा तोरा फेरा में परबो नहीं हमें छोड़ी छी हतरी गे तोरा फेरा में परबो नहीं हमें छोड़ी छी हतरी गे रोजे अपन पहला घर बदल रनिया सत भतरी गे रोजे अपन पहला घर बदल रनिया सत भतरी गे वीडियो में करे छही ना लभर रखने छो चारू पाँच तोरा बारे में छो सब पता हमारा नहीं कोई छोड़ी आगे जा तोरा फेरा में परबो नहीं हमें छोड़ी छी हतरी गे तोरा फेरा में परबो नहीं हमें छोड़ी छी हतरी गे रोजे अपन पहला घर बदल रनिया सत भतरी गे रोजे अपन पहला घर बदल रनिया सत भतरी गे रोजे अपन पहला घर बदल रनिया सत भतरी गे देखाई के पगला बैठा सबके जिसे चुआ बैठा पनिया के रनिया हिट उछल के नचै छा देखै छो सब तोर जवनिया के रनिया ढोरी देखाई के पगला बैठा सबके जिसे चुआ बैठा पनिया के रनिया हिट उछल के नचै छा देखै छौ सब तोर जवनिया के रनिया दोसरे पैसा के मुर्गा भात खाइ छ सैया संगे पथरी गे दोसरे पैसा के मुर्गा भात खाइ छ सैया संगे पथरी गे रोजे अपन पहला घर बदल रनिया सत भतरी गे रोजे अपन पहला घर बदल रनिया सत भतरी गे रोजे अपन पहला घर बदल रनिया सत भतरी गे सप्ताह में 7 दिन फेशियल करै छी बनई खातिर नचनिया गे रनिया वीडियो डायरेक्टर से सेटिंग छो तोहर उहो फूटै छो रोजे धनिया गे रनिया सप्ताह में 7 दिन फेशियल करै छी बनई खातिर नचनिया गे रनिया वीडियो डायरेक्टर से सेटिंग छो तोहर उहो फूटै छो रोजे धनिया हमर आयुष के गोद में बैठै छा छौरी सुनै खचरी गे देवेंद्र अनिल के गोद में बैठै छा छौरी सुनै खचरी गे रोजे अपन पहला घर बदल
छी रनिया सत भतरी गे रोजे अपन पैवा भर बदल छी रनिया सत भतरी गे रोजे अपन पैवा भर बदल छी रनिया सत भतरी गे।